ठीक है कोई चीज ना होगी हमें की चीज ना ये है। अच्छा जी, सब रेडी हैं जी, शोरूम पे जाने लगे हैं। सलाम अलैकुम भाईजान, मेहरबान, कदरदान, क्या हाल है? सेहत भी ठीक है? आप ठीक हो? दुआएं करम अल्लाह पाक का। अच्छा जी, शोरूम पे जा रहे हैं हम। भैया थे लेने, आज गाड़ी शोरूम पे गई थी। डकैती हो गई मोबाइल वाले ਦੇ ਨਾਲ 6-7 ताले लगे ने। ਕਿਹੜੇ ਮੋਬਾਈਲ ਵਾਲੇ ਨਾਲ? ਆਪਾਂ ਸਮੀ ਰੋਡ ਤੇ ਨਹੀਂ ਮੋਬਾਈਲਾਂ ਵਾਲਾ ਸਵੇਰ 6 ਵਜੇ ਦੀ ਦੁਕਾਨ ਤੋੜ ਕੇ ਤਾਲੇ ਸਾਰੇ, ਉਹ ਲੰਮੀ ਵੱਡੀ ਦੁਕਾਨ ਵਾਲਾ ਭਾਈ ਨੇ ਐਨੀ ਰਾਟ ਲਾਏ ਨੇ। ਉਹ ਜਿਸੇ प्रोटेक्टर का लगवाते हैं लड़के जो, तो वो कहता है कि जिधर से मैं चीजें बनी वहां से गायब हुई हैं। मैं कहा फिर पेटी पे है कोई। पेटी पे आ गई। हाँ, लेकिन जेड़ा ताले तोड़ के ले जाना यार, 6 ताले लगे तोड़ते भाई। उसके तो एंगल ही बहुत लगे हुए हैं, लेफ्ट राइट सारे एंगल लगाए हैं उसने। कटर आजकल आए हैं, कटर मार दे ताला टूट जाता। हाल कोई नहीं यार, ना हाल कोई नहीं, बड़ा नुकसान हो गया बनेगा यार। इस वाला ਤੁਹਾਨੂੰ ਕਹਿ ਰਹੇ ਚਲੇ ਜੀ ਬਾਹਰ ਹੀ ਲਵਾ ਦੇ ਤੁਹਾਡਾ ਵੀਜ਼ਾ ਸਾਰੇ ਕੈਨੇਡਾ ਦਾ। ਇੰਨੇ ਪੈਸੇ ਲਾ ਕੇ ਵੀ ਇੱਥੇ ਸੇਫ ਨਹੀਂ ਤੇ ਫਾਇਦਾ। ਤੁਹਾਡੇ ਵੀਜ਼ੇ ਲਵਾ ਦਿਆ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਕੈਨੇਡਾ ਦੇ। ਲਵਾ ਦਿਓ ਸੁਜਾਈਏ ਸੁਖਾ ਮੈਨੂੰ ਜਿਹੜੇ ਇਥੋਂ ਸਾਰੇ ਯਾਰ। ਮੈਨੂੰ ਰਹਿਣ ਦਿਓ ਇੱਥੇ ਹੀ। ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਥੇ ਰਹਿਣ ਦੀ? ਇੱਥੇ ਰਹਿਣ ਦਿਆ ਮੈਂ ਹਮਜ਼ਾ ਦੇ ਨਾਲ ਇੱਥੇ ਘੁੰਮਦੇ ਫਿਰਦੇ ਰਹਾਂ ਕਰਾਂਗੇ ਅਸੀਂ। ਕੰਮ ਕਿਹਨੇ ਕਰਨਾ? ਉਹ ਉੱਥੇ ਆ ਕਰ ਲੈਣਾ, ਆਪੀ ਜਾ ਕੇ ਤੇ ਕਰਦੇ ਰਹਾਂਗੇ। ਬਾਅਦ ਜਦੋਂ ਦਿਲ ਕਰੇਗਾ ਚਲੇ ਜਾਵਾਂਗੇ। ਚੱਕਰ ਲਾ ਯਾਰ ਉਹਦੇ ਮੁੰਡੇ ਵਿਚਾਰੇ ਬੜੇ ਸ਼ਰੀਫ ਹੈਗੇ ਨੇ। ਆ 6 ਮੁੰਡੇ ਨੇ ਯਾਰ। ਬਸ ਹੋ ਗਿਆ ਭਾਈ। ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਹਾਲਾਤ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਇੰਨੇ ਪੈਸੇ ਲਾ ਕੇ ਵੀ ਸਾਰਾ ਕੁਝ ਕਰਕੇ ਵੀ ਕੰਮ ਸੇਫ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿਸੇ ਚੀਜ਼ ਦਾ। ਮੈਂ ਦੁਕਾਨ ਦਾ ਸਫਾਇਆ ਕਰਕੇ ਬਾਹਰ से वो 4 जने ਸੀ 10 मिनट ਦੇ ਵਿੱਚ 10 मिनट ਦੇ अंदर। यार जो शबाब चौक डकैती नहीं हुई थी मोबाइलों वालों की, मेरे ससुराल के सामने जो दुकान थी मोबाइलों वाली, वो सस मेरी ने अपनी अखा ਦੇ ਨਾਲ ਸਾਰਾ ਸੀਨ ਹੁੰਦੇ ਵੇਖਿਆ। ਅੱਛਾ ਹਾਂ, ਉਹ ਵੀ ਸਵੇਰ 6 ਵਜੇ ਦਾ ਟਾਈਮ ਸੀ ਸਰਦੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ। ਤੇ ਉਹੀ ਬੰਦੇ ਨੇ ਹੁਣ ਉਹੀ ਉਹ ਸਵੇਰ ਨਮਾਜ਼, ਪਿਛਲੇ ਸਾਲ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਨਾਲ, ਨਮਾਜ਼ ਪੜ੍ਹ ਕੇ ਬਾਹਰ ਨਿਕਲੇ ਸਨ, ਵਿੰਡੋ ਵੱਲ ਹੋਏ ਨੇ ਤੇ ਸਾਹਮਣੇ ਦੁਕਾਨ ਦਾ ਸ਼ਟਰ ਖੋਲਦੇ ਪਏ ਸਾਨੂੰ। ਪਹਿਲੇ ਤਾਲਾ ਤੋੜਿਆ, ਫਿਰ ਸ਼ਟਰ ਖੋਲਿਆ। ਤੇ ਉਤੋਂ ਮੂਵੀ ਬਣਾ ਲੈਂਦੇ ਭਲਾ, ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਮੂਵੀ ਬਣਾ ਨਹੀਂ, ਉਹਦੀ ਨਜ਼ਰ ਪੈ ਗਈ, ਸਾਨੂੰ ਪਿਸਤੌਲ ਉੱਤੇ ਨੂੰ ਕੱਢਤਾ ਸੀ। ਅੱਛਾ 10 ਮਿੰਟ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੁਣ ਜੀ ਲਾਲ ਹੋ ਗਏ। ਅੱਗੇ ਵੀ ਨਹੀਂ ਦੁਬਾਰਾ ਵੇਖਣ ਲਈ। ਉੱਪਰ ਵਾਲੀ ਛੱਤ ਤੇ ਜਾ ਕੇ ਮੂਵੀ ਬਣਾ ਲੈਂਦੇ, ਸਾਰੇ ਕੁਝ ਆ ਜਾਣਾ ਸੀ ਹਰ ਚੀਜ਼। ਐਨਾ ਨਹੀਂ ਨਾ ਆਈ, ਕਲੀਅਰ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਮੂਲ ਭੇਟੇ ਸੀ ਤੇ A few inches later. अच्छा जी, पापा को ड्रॉप करके निकले हैं जी। पहले व्लॉग का स्टार्ट करते हैं जी। अस्सलाम वालेकुम, वेलकम बैक टू अनदर न्यू व्लॉग जी। सब दोस्त भाई, माएँ बहनें, उम्मीद है सब खैरियत से होंगे। अच्छा जी, शोरूम से निकले हैं जी, गुलबर्ग जा रहे हैं, हमदा भाई के साथ हैं जी। गुलबर्ग से एक पेमेंट लेनी थी, गाड़ी एक सेल की हुई थी, बैंक से पेमेंट रिसीव करनी थी, पे ऑर्डर रिसीव करना था बैंक से। तो बैंक जा रहे हैं, शोरूम से निकले हैं पापा को ड्रॉप करके। तो गुलबर्ग पहुँचते हैं, देखते हैं पार्टी पहुँच गई होगी, आधे घंटे से उनकी कॉल आई थी। तब के निकले थे, फिर पापा को लेना था तो खैर पापा को काम था, फिर उनको ड्रॉप किया रास्ते में। तो अब जा रहे हैं गुलबर्ग, देखते हैं गुलबर्ग जाके साथ दिखाते हैं आपको। A few moments later. ਭੁੱਕਾ ਭੁੱਕਾ ਸੌਦਾ ਕਰੋ ਸਾਰਾ, ਕਿੰਨੇ ਦਾ ਲੱਗਾ? 100 ਦੇ ਵਿੱਚ ਰਹਿ ਗਈ ਨਾ, 100 ਦੇ ਨੇ ਕੋ ਰਹਿ ਜਾਣਗੇ। अच्छा जी, अब पापा फिलहाल साथ है, जाने लगे हैं घर, जाके करना है प्रैंक इनके साथ, इग्नोरिंग प्रैंक करना है, स्ट्रेट फॉरवर्ड होके सीरियस होके। फिलहाल पापा के साथ इधर से ठीक जाएंगे तो घर जाके प्रैंक शुरू करेंगे हम अपना। अच्छा जी, निकलने लगे हैं जी, चलो जी। 5 minutes later. अच्छा जी, घर पहुंच चुके हैं, प्रैंक करते शुरू। घर देखा जी, सब बैठे हुए हैं। बेगम ड्राइंग रूम में थी, आगे मिली है। मैं खामोश थी, चुप होके बाहर आ गई। छोटी को बुलाया, छोटी को फ़ोन पकड़ाते हैं तो सब प्रैंक स्टार्ट करते हैं। अब फ़ोन पकड़ाते हैं, प्रैंक स्टार्ट करते हैं। अच्छा ही छोटी को आवाज़ लगाते हैं जी, मैंने करना है प्रैंक सबके साथ, ठीक है? अच्छा, प्रैंक का नाम है जी खामोश प्रैंक, साइलेंट प्रैंक, ठीक है? गोहर वगैरह सारे बैठे हैं, पापा भी गए हैं, पापा भी वापस आ रहे हैं। साइलेंट प्रैंक करना है सबके साथ में। तूने साइड पे बैठ के चुप करके वीडियो बनाते रहना, पता ना लगे। अगर कोई लेफ्ट राइट अंदर बाहर होंगे गोहर के साथ करना भी, तो तूने फिर आहिस्ता सा पीछे आ जाना कि पता ना लगे उसे, ठीक है? अच्छा जी, करते हैं प्रैंक शुरू। छोटी को भी समझा दिया, प्रैंक करते हैं शुरू। अच्छा जी, अब आप खामोशी से जाके अंदर बैठ जाओ, फिर मैं अंदर आता हूँ। जाओ आप, मैं भी बाहर।
आगे अहमद अहमद जाओ बाबा आए हैं, जाओ जाओ। अहमद नहीं पकड़ा आपको, अलमीर अलमीर हुई जान। ਐਮਨ ਦਾ ਜੀ ਮੂਡ ਖਰਾ ਜੇ ਤੂੰ ਇਹਨੂੰ ਕੀ ਹੋਇਆ ਐਮਨ ਦਾ ਜੀ ਮੂਡ ਖਰਾ ਕੀ ਹੋਇਆ ਕੀ ਹੋਇਆ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੈ मैंने चुप चुप ही हैं। छोड़ो हटो के जाइए। नहीं शोरूम तो मैं हाल शोरूम तो क्या सोते बैठे चंगा भला सी अंदर चल। मुंडे अपने ਨਾਲ ਹੱਸੀ ਜਾ ਰਹੇ ਸਾਨੂੰ ਬਲੌਗ ਦੇ ਵੇ हैमर है क्या हो गया चाची? हेलो आवाज नहीं आ रही। आवाज नहीं आ रही हैमर बोल बोल नो यार मैं ਤੁਸੀਂ ਕਹਿੰਦੇ हैमर ਓਏ ਕੀ ਐਗੀ ਤੈਨੂੰ ਪੁੱਛ ਰਿਹਾ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਮਾਰੀ ਦੱਸ ਉਹਨੂੰ ਪੈਸੇ ਦਿੱਤੇ ਨੇ ਕਿ ਨਹੀਂ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਪੁੱਛ ਰਿਹਾ ਪੇਮੈਂਟ ਦਾ ਲੈ ਤੈਨੂੰ ਕੁਝ ਪੁੱਛ ਰਿਹਾ ਤੂੰ ਕੀ ਕਰੀ ਜਾ ਰਿਹਾ ਜੈਕਟ ਵਾ ਕੇ ਤੂੰ ਕੀ ਜਾ ਰਿਹਾ ਪੈਸੇ ਦਿੱਤੇ ਨੇ ਕਿ ਨਹੀਂ ਉਹ ਭਾਈ ਪੈਸੇ ਦਾ ਪੁੱਛ ਰਿਹਾ ਵਾਂ ਕੀ ਕਿਹਦੇ ਨਾਲ ਆ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਲੈ ਕੇ ਲੈ ਭਾਈ ਤੂੰ ਆਈ ਨਾ ਆਈ ਕਿਹਦੇ ਜਾਣਾ ਮੇਰੇ ਕੋਲ ਯਾਰ 10 ਨੂੰ ਪੈਸੇ ਦਿੱਤੇ ਕਿ ਨਹੀਂ 10 ਹੈ ਲੈ ਤੂੰ ਬਣ ਕੇ हो गया क्या ਹੈ है? ਕੀ ਬਣ ਕੀ ਗਿਆ ਤੂੰ ਹੈ 10 ਯਾਰ ਕੀ ਕੀਤਾ ਕੀ ਉਹ ਪੈਸੇ ਨੇ 10 ਮੈਨੂੰ ਅਲੀ ਭਾਈ ਤੇ ਮੈਂ ਅੱਗੇ ਤੇ ਤੂੰ ਦੱਸਿਆ ਹੈਗਾ ਪੀਜ਼ਾ ਖਾਦਾ ਸੀ ਤੇ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਪੈਸੇ ਨਹੀਂ ਦਿੱਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਸੌਟ ਉਹਨੇ ਕਹਿੰਦਾ ਨਹੀਂ WhatsApp ਤੁਸੀਂ ਜਾਓ ਉਹ ਯਾਰ 10 ਦੇ ਨਾ ਹੈ ਕੀ ਕਰਨਾ ਬੋਲਦਾ ਨਹੀਂ ਮੈਂ ਤੇਰੇ ਕੋਲ ਸਵਾਲ ਬੋਲ ਕੇ ਨਹੀਂ ਰਿਹਾ ਥੱਥਾ ਹੋ ਗਿਆ ਅੱਗੇ ਤੈਨੂੰ ਡਾਕਟਰ ਕਹਿੰਦੇ ਸਨ ਪੂਰਾ ਕਹਿੰਦੇ ਸਨ ਕਿ ਥੱਥਾ ਨੂੰ ਲਾ ਦੇ ਗੁੰਗਾ ਹੋ ਗਿਆ ਉਹ ਗੁੰਗ ਗਿਆ ਅਮਾਨੀ ਯਾਰ ਕੀ ਮਸਲਾ ਹੈ ਤੈਨੂੰ ਅੱਜ ਜੋ ਬੋਲਿਆ ਉਹ ਦੱਸ ਫੜਾ ਛੁੜੀ ਫੜਾ ਦੇ ਯਾਰ ਤੈਨੂੰ ਜੋ ਪੁੱਛਣਾ ਹੁੰਦਾ ਜਵਾਬ ਦੇ ਇਹ ਹੈਗਾ ਤੂੰ ਵੱਖਰੇ ਜਵਾਬ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਤੂੰ नहीं लग जाएगी उसको। ਨਹੀਂ ਲੱਗਦੀ ਇਹਨੂੰ ਰੋਜ਼ ਮਾਰ ਹੀ ਦੇਗੀ ਮਾਰ ਤੇ ਕੱਢੇ ਯਾਰ भाई को लग जाती है। एक मर गया है की क्या किया यार यार, पागल है। की हो गया? जो पूछ रहे हो 10 से पागल है या फिर एक्टिंग करी जा रहे हैं मां जी ओए मां वो बड़ा जा मरना तेरे को डर नहीं लगता ਕੁੜੀ ਆ ਤੇਰਾ ਅੱਧਾ ਵਲੋਗ ਮੈਂ ਚਲਾਉਣਾ ਵਾ ਤੂੰ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਜਵਾਬ ਦੇਣਾ ਗਾ 5 ਮਿੰਟ ਤੋਂ ਤੈਨੂੰ ਪੁੱਛਣਾ ਪੇਮੈਂਟ ਕੀਤੀ ਚੱਲ ਘਰ ਦਿੱਤੀ ਵਲੋਗ ਬਣਾ ਰਹੀ ਤੁਸੀਂ ਵਲੋਗ ਬਣਾਈ ਜਾ ਰਹੇ ਹੋ ਘੰਟੇ ਤੋਂ ਮੈਂ ਪੁੱਛ ਰਿਹਾ ਐਕਟਿੰਗ ਕਰੀ ਜਾ ਰਹੀ ਸੁਬਹ ट्रेनिंग कर रही होती मैं मैंने इतना ना सिखाया मैं पागल ना बनाया साडी अच्छा जी जैसा कि आपने देखा जी गौहर साहब का शुगर लगाया फुल एंड पे हाइपर हो गया जी ये यार ना जितना करी ਨਾ ਇਹਦੇ ਤੇ ਨਾ ਕੀ ਕਰ ਮਤਲਬ ਆ ਪਤਾ ਹੋਣਾ ਮੈਂ ਪਾਗਲ ਆ ਮੈਨੂੰ ਤੇਰੇ ਕੋਲ ਪੁੱਛ ਰਿਹਾ ਤੈਨੂੰ ਕੋਈ ਸਮਝ ਹੀ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ ਕਿਸੇ ਗੱਲ ਦੀ अच्छा भाई उसे टाइम जो तो अकाउंट नंबर भेजा उसे टाइम पेमेंट कर दी थी यार अच्छा ये वालदा चली गई हैं बाहर बेटे को लेके वो तंग बहुत कर रहा था मैं उसे भी नहीं पकड़ रहा था फिर भी आते हैं थोड़ा सा शुगर वालदा का लगाते हैं उसके बाद वाले साहब गए हैं बाहर आपको उस ब्लॉग में दिखाया होगा पहले मोड़ के पड़ खरीद रहे थे वो दोबारा वापस आ गया उसकी कॉल आई उसकी कॉल आई है कि वापस आओ डील कर लो ले लो अब गए हैं वापस लेने के लिए वापस आएंगे तो फिर दोबारा वाले साहब के साथ भी करेंगे छोटा सा फन है ही शुगर मेला लगा के रखते हैं ये हमारे गौहर साहब ਪਤਾ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਦੱਸੋ ਜੇ ਤੁਸੀਂ ਰੰਗ ਬਦਲ ਲਾਂਦੇ
ਯਾਰ ਕਰਤੀ ਪੇਮੈਂਟ ਫਿਰ ਕੀ ਐਕਟਿੰਗ ਕਰੀ ਜਾ ਰਹੇ ਆ ਐਕਟਿੰਗ ਮੈਂ ਕਰ ਰਿਹਾ ਐਕਟਿੰਗ ਤੂੰ ਕਰ ਰਿਹਾ ਕਿ ਮੈਂ ਕਰ ਰਿਹਾ 5 ਮਿੰਟ ਤੇ ਐਕਟਿੰਗ ਤੂੰ ਕੀਤੀ ਹੈ ਨਾ ਸਲਾਮ ਨਾ ਦੁਆ ਨਾ ਕੋਈ ਕਿਸੇ ਗੱਲ ਦਾ ਜਵਾਬ ਪਾਗਲ ਸਮਝ ਰਿਹਾ ਵਲੋਗ ਬਣਾ ਵਲੌਗ ਤੇ ਅੱਛਾ ਤੂੰ ਐਸਾ ਐਕਟਰ ਹੈ ਤੂੰ ਦੱਸਿਆ ਵੀ ਨਹੀਂ ਕਿ ਤੂੰ ਵਲੌਗ ਬਣਾਉਣਾ ਹੈ ਵਾਲਾ ਦੱਸ ਕੇ ਥੋੜੀ ਬਣਾਉਣਾ ਦੱਸ ਕੇ ਥੋੜੀ ਉਹ ਫਿਰ scripted ਹੋ ਜਾਂਦਾ। ਸਕ੍ਰਿਪਟਡ ਐਡਾ ਸਕ੍ਰਿਪਟਡ ਆਹ ਤੇਰਾ ਸਕ੍ਰਿਪਟਡ ਅੱਛਾ ਜੀ ਗੁਰ ਸਾਹਿਬ ਹੁਣ ਕੰਮ ਕੁਛ ਐਸਾ ਅੰਮੀ ਦੇ ਨਾਲ ਵੀ ਕਰਨਾ ਤੇ ਫਿਰ ਪਾਪਾ ਦੇ ਨਾਲ ਵੀ ਕਰਨਾ ਵਲੋਗ ਪਾਪਾ ਵੀ ਆਂਦੇ ਹੀ ਹੋਣਗੇ ਰਸਤੇ ਚ ਹੁੰਦਾ ਅੰਮੀ ਅੱਗੇ ਵੀ ਪੁੱਛ ਰਹੇ ਸੀ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਤੇ ਇਤਨਾ ਲੱਗ ਪਾਈ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਰਾਂਗਾ ਚਿੱਤਰ ਨਹੀਂ ਮੈਂ ਖਾਣਾ ਯਾਰ ਕੁਛ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਸ਼ੂਗਰ ਹੀ ਚਿੱਟਾ ਚ ਕੰਮ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਤੇਰੇ ਲੋਕ ਦੇ ਵਿੱਚ ਚਿੱਤਰ ਅਜੇ ਪਾਈ ਦਿੰਦੇ ਨਹੀਂ ਪੈਂਦੇ ਯਾਰ ਛਿੱਤਰ ਯਾਰ ਸ਼ੂਗਰ ਲੱਗ ਜਾਏਗਾ ਕੁਛ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਭਲਾ ਮੇਰੇ ਤੋਂ ਘੱਟ ਲਾ ਮੇਰੇ ਜਿੰਨਾ ਲਾ ਲੈਣਾ ਬੜਾ ਨਹੀਂ ਸ਼ੂਗਰ ਬੜਾ ਹੁੰਦਾ मैं हम जाके बहन लगा बैठे थे आप ही तूने फिर मोबाइल पकड़ के ना इधर ही बैठ जाना जैसे सारा व्यू आ जाएगा ठीक है हमें पूछी जाएंगे तो उन्होंने अगे भी टिक टिक ही लगी है कि जवाब नहीं दे रहा अब देखते हैं मामा उधर आती हैं अभी वालदा के साथ भी करते हैं थोड़ा सा फन हाँ जी गौरी अंकल पूछे कि जो है मूड ऑफ है बोल नहीं गया ਪਤਾ ਨਹੀਂ ਮੈਂ ਤਾਂ ਪੁੱਛਿਆ ਐਕਟਿੰਗ ਕਰ ਰਿਹਾ 15 16 ਵਾਰੀ ਪੁੱਛ ਲਿਆ ਪਾਗਲ ਜੀ ਬੋਲ ਹੀ ਨਹੀਂ ਰਿਹਾ ਮੈਨੂੰ ਕੀ ਪਤਾ हमको मारो हम ਜਾਓ ਤੁਸੀਂ ਪੁੱਛ ਲਓ पूछना सी की वजह क्यों नहीं बोल रहे आप ਲੈ ਬੋਲਦਾ ਹੋਵੇ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਪੁੱਛਣਾ ਹੋਣਾ ਕਿ ਮੈਂ ਆ ਪਾਗਲ ਤੇ ਨਹੀਂ ਰਿਹਾ ਉਹਦੇ ਚ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਨਾ ਹੋਈ ਹੋਵੇ ਕੀ ਕੁਛ ਨਾ ਚੀਜ਼ ਨਾ ਹੋਵੇ। ਪਾਗਲ ਹੋਇਆ ਇਹ ਪਹਿਲਾਂ ਜਾਓ ਤੁਸੀਂ ਪੁੱਛਣਾ ਮੈਨੂੰ ਕੀ ਪਤਾ हाँ जी अहमद अहमद ये बोल रही है गोबर इधर हाँ जी। कुछ ये क्यों नहीं बोले की है ਕੀ ਹੋਇਆ हाँ ਕੀ ਹੋਇਆ ਐਸੇ ਹੀ ਦੱਸ ਰਿਹਾ ਕੀ ਹੋਇਆ ਕੀ खाना भी नहीं खाया सलाम भी नहीं करता इधर आ गया ਸਾਥ ਕਾਕੇ ਕਾ ਕਰ लेकिन गल भाई एक ही वजह ਪਤਾ ਨਹੀਂ ਤੋਰਨ ਤਾਂ ਮੈਂ ਉੱਥੇ ਵੀ ਚੌਕੇ 'ਚ ਮੈਨੂੰ ਕੀ ਪਤਾ ਕੀ ਐਕਟਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਕੀ ਕਰ ਰਹੇ ਅੱਤਾ पापा किथे रह गए पापा पापा मुंडे में की होया घर आया अपना खाना खा रहे ना बोल रहे ਫੋਨ ਚੁੱਕ ਲੈਂਦੇ अलवीर मारा पापा को है 15 minutes later. अच्छा जी पापा बाहर आ चुके हैं बेल दिया और मैं दरवाजा खोलने जा रहा हूँ तो एक्टिंग शुरू करते हैं चल भाई कैमरा गोर तू कैमरा फड़ेगा कि इन्हों फड़ावा ਮੈਨੂੰ ਬੁਲਾ इन्होंने फड़ा तू उन्हें कोने तू उन्हें कह देंगे कि एक्टिंग कर दे हाँ तो बोल दे कुछ नहीं पिया ਚਲੇ ਮੋਰ ਲਿਆਂਦੇ ਤੇਰੇ ਲਈ कितने प्यारे लग रहे मोर हैं लिआंदे इसमें रखेंगे वो वाला वेस्ट काट के इसमें रखेंगे ਪੈਸੇ ਨੇ ਕੀ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਹੋਇਆ ਤੁਸੀਂ ਮੁਝੇ ਕੀ ਬਣਿਆ ਆ ਕੇ ਚੁੱਪ ਚੁੱਪ ਹੈਗਾ ਕੰਮ ਲਵਾ ਕੇ ਕਰ ਰਹੇ ਪੁੱਛ ਰਹੇ ਸੀ बोल ही नहीं रहा देखा आपने लापरवाही का नतीजा है ਪੁੱਛੋ ਤੁਸੀਂ ਪੁੱਛੋ ਮੈਨੂੰ ਪੁੱਛੀ ਜਾਂਦੇ ਅੱਗੇ ਸਹੀ ਆ ਸ਼ੋਰੂਮ ਕਿਤੇ ਹੁਣ ਆਇਆ ਸਹੀ ਸੁਬਾਹ ਦੇ ਮੈਨੂੰ ਕੀ ਹੋਇਆ ਕਹਿ ਰਹੇ अभी भी छोड़ देना है ਅਲਮੀਰ ਦਾ ਕੇ ਕਰਾਓ ਜੇ ਦੇਖੋ ਕਹਿ ਰਹੇ ਉਹ ਯਾਰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਨੂੰ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਕਹਿ ਰਹੇ ये मैं पकड़ा देना ਆ ਫੜ ਕੀ ਹੋਇਆ ਸੀ पता नहीं जब ਆ ਫੜ ਲਓ ਨਾ ਪਿੰਚਾ चाची ਉਹ ने ਪਿੱਛੇ ਦੇ ਹੋ ਕੀ ਹੋਇਆ ਕੀ ਹੈ ਓਏ ਬੋਲੇ क्या हुआ ऐसे खाना खाया है तूने नहीं नहीं खाने का भी क्या फिर पापा मेंटल हो गए ओए ठीक है यार क्या हुआ ऐसे हैं क्या हुआ मेरे पास आया तो सही था बिल्कुल दोनों पूछा रहा थी कोई कभी नहीं बोले आई तो कह रोना भी नहीं की जगह थे हां ये लगी है साया लग रहा है क्या साया मुझे आ रही रोना ओ आ रहा है क्यों एक जगह पे होता रसीद बना के आया भी गाड़ी डिलीवर की है यार मैं ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਕਹਿ ਰਿਹਾ ਵਾਂ ਕਿ की है तेनू ਉਹਨੇ ਕੀ ਹੋਇਆ ਐਸੇ ਇਹਨੇ ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਨਹੀਂ ਖਲੋਣਾ ਛੱਡੋ ਇੱਕ ਮਿੰਟ ਤੁਹਾਡੇ ਵਾਲੇ ਆਏ बड़ा हरामी हो बेटा ਐਂਜੀ ਕਰ ਦੇਗਾ ਪਤਾ ਉਹ ਇੱਥੇ ਬਹਿ ਠੀਕ ਨਹੀਂ ਹੈ ਮੈਨੂੰ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਲੱਗ ਰਿਹਾ ਠੀਕ
ਐਕਟਿੰਗ ਕਰੀ ਜਾ ਰਹੇ ਜੀ ਕੰਨ ਵੇਖੋ ਤੇ ਕਿੰਜ ਲਾ ਲੈ ਮੈਂ ਕੜਾਈ ਕਰੀ ਤੂੰ ਕੀ ਹੋਈ ਚੀਜ਼ ਦੇ ਕੀ ਅੰਬਾ ਆ ਗਿਆ ਤੁਸੀਂ ਇਹਨੂੰ ਛੱਡੋ ਤੇ ਸਹੀ ਆ ਤੁਸੀਂ ਛੱਡਦੇ ਨਹੀਂ ਪਏ ਐਂਡੇ ਤੇ ਅੱਗੇ ਹੀ ਜਾਣਾ ਜਿੱਦਾਂ ਵੀ ਜਾਣਾ ਹੈ। अब जा ਤੁਹਾਡੇ ਵੱਲ ਕਿਉਂ ਜਾਈ ਜਾ ਰਹੇ ਉਧਰ ਕਿਚਨ ਚ ਭੱਜ ਜਾਓ ਠੀਕ ਨਹੀਂ ਹੈ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਮੰਮਾ ਰੋਲਾ ਪਾਇਆ ਅੱਜ ਇਹ ਮੈਂ ਠੀਕ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਲੈ ਬਾਹਰ ਬਾਹਰ ਕੁਛ ਹੋਇਆ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਮਿੰਟ ਕਿਚਨ ਚ ਜਾਓ ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਕਿਚਨ ਚ ਜਾਓ ਜਾਓ ਕਿਚਨ ਜਾਓ ਇਹ ਪਿੱਛੇ ਤੇ ਵੇਖੋ ਇਹਨੂੰ ਕੀ ਹੋਇਆ ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਦੁਆਲੇ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਮੰਮਾ ਨੂੰ ਕੁਛ ਹੋਇਆ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੁਛ ਹੋਇਆ ਹੈ ਉਹ ਆਪਣੀਆਂ ਮਾਰੀ ਜਾਂਦੇ ਜੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੁਛ ਹੋਇਆ ਇੱਥੇ ਬੈਠ ਅਹਿਮਦ ਨਵੇਂ ਪਾ ਕੇ ਚਿੱਕੜ ਫੜਾਓ ਅਹਿਮਦ ਇਹਨੂੰ ਫੜੋ ਇਹਨੂੰ ਕੀ ਹੋਇਆ ਤੈਨੂੰ ਇੱਥੇ ਬਹਿ ਹੁਣ ਇੱਥੇ ਬਹਿ ਓਏ ਸੋਨ ਨਾ ਲਵਾ ਮੋਢੇ ਤੇ ਬਹਿ ਗਿਆ ਯਾਰ ਕੀ ਹੈ ਤੈਨੂੰ अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है ਕੀ ਹੋਇਆ ਅੱਜ ਆ ਬੂੜ ਬਣਾ ਦਾ ਪਿੱਛੇ ਮੈਨੂੰ ਇਹ ਫੜੋ ਇਹਨੂੰ ਬੂੜ ਆ ਵੇਖੋ ਬੰਦੇ ਨੇ ਕਰੀ ਜਾ ਰਹੇ ਉਹਦੀ ਉਹਨੇ ਪਾਗਲ ਮੈਨੂੰ ਵੀ ਬਣਾਇਆ ਹੋਇਆ ਸੀ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਪਤਾ ਸੀ ਮੈਂ ਤਾਂ ਜੁੱਤੀ ਕਿਉਂ ਸੀ ਤੂੰ ਬੋਲਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਜੁੱਤੀ ਕਦੇ ਨਹੀਂ ਜਦੋਂ ਮੈਂ ਕਿਹਾ ਬਲੈਕ ਤੂੰ ਜੁੱਤੀ ਕਿਉਂ ਸੀ ਕਿਸ ਕਰੇ ਮੈਂ ਨਹੀਂ ਬੋਲਦੀ ਨਹੀਂ ਕੀ ਮਸਲਾ ਕੀ ਹੋਇਆ ਤੈਨੂੰ ਤੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਐਕਟਿੰਗ ਕਰ ਰਿਹਾ ਮੈਂ ਤਾਂ ਦੇ ਬਾਬਾ ਮਾਰ ਮੈਨੂੰ 2,000 years later. अच्छा जी ये पापा ने प्रैंक कर रहे थे गौर साहब की गलती उन्होंने छितर पकड़ा दी है ठोकियां में तो फायदा कोई नहीं अच्छा जी ये फन कर रहे थे पापा के साथ थोड़ा सा पापा तो भी सीरियस हो गए थे गौर साहब की वजह से थोड़ा सा वो सी जा रहे थे बाकी उनको टेंशन बढ़ गई कि कुछ हो गया शोर उनको तो सही आया और अब करते हैं थोड़ा सा फन गार्ड के साथ फिर आपको दिखाते हैं A few inches later. अच्छा जी अब हम जाने लगे हैं अपने गार्ड के साथ प्रैंक करने से भाई ने डरा दिया होगा कि हमने तो कैमरे 'ਚ ਵੇਖਿਆ ਹੈ ਖਲੋਤੇ ਨੂੰ ਤੰਗ ਕਰ ਰਹੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ तो वो फुल डरा होगा अब जाके उसके साथ प्रैंक मुझे अपने घर जाना है ਰਾਤ ਦੀ ਕੁਛ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ ਰਾਤ ਦੀ ਕੁਛ कंट्रोल ਜਾਓ ਤੇ ਉਹ सॉरी पर तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं Run. टिकटॉक 5 minutes later. अच्छा जी ये था अपना एक छोटा सा फन कभी इसी मजाक इतना ओवर में हुआ ही नहीं कभी ना कभी इतना सीरियस हूँ देखिए था छोटा सा फन लाइक सब्सक्राइब जरूर कीजिएगा अपने भाई को दीजिए इजाज़त उतनी देर के लिए अल्लाह हाफिज़